सुंदर भगवान के आराधना करके मीराबाई ह जी गे। कतको प्रयास करिस राणा ह, लेकिन वो पति मर गे, लेकिन मीराबाई आज ले अमर हे ना। तो भगवान ल जे अपन बनाथे, वो जीव आत्मा मरे नहीं, वो अमर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर दे दे, ओकर सउत कहाथे, केसनी हा। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक झन बेटा बड़े होही, वो राजा बनही, अउ मोर 60,000 बेटा होही, ते मन सब का दास बनही। त एक काम करो, ये सउते मर जाए अउ बेटा घलोक मर जाए, तेकर ले गर्भवती हे, त ओकर दूध में जहर डार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, कइसे? दूध ल दीन गा, अउ दूध ल दीस ना, तब पियत रहा, आधा ल पिए रहा, त एक झन दासी दया म बता डारिस, बहिनी, हाँ, तोर दूध में जहर डार दे हे रानी दई। अब भाई के वो नहीं, लइका नी बाँचे, न तहू नी बाँचस, पी तो डार रहा हे बिचारी, रोए लग गे गा, हे भगवान, मैं एला बहिनी समझत हंव, अउ भवसागर में मोर बेटा जनम नी आहे, तेकर बर ये जहर महुरा घोरवा के मोला पिया दिस। कइसे करंव मालिक, तिही बचाने वाला, तिही केहे हा कि मोला पुत्र मिलही कहिके, तब कइसे करंव? तो शिव जी के आराधना करे लग गे। तब, है नी? मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बागंबर छाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। हलाहल जहर ल पी दे मालिक, अब तिही कहे रहे कि मोला पुत्र होही कहिके, अब ते मारने वाला, बचाने वाला ते हरस, ते महाकाल अस, कहिके शिव जी के नाम जाप करे लग गे गा, बइठ के माला धर के। अब ये लइका मरे चाहे मैं मरंव, है नी, ते जान, तोर ऊपर सौंप देहूं। ते तो विश्व के हलाहल जहर ल पियइया अस। अब ते चाहबे त मैं बाँच जहूं, अब ते चाहबे त मर जहूं, काबर तिही महाकाल अस। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। हाथ ऊपर जोरदार, हमरो पीछे में काल ह दौड़त हे, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। भोरहा मत रहे, हमन अतका दिन जीबो कही। कइसे? हाँ, देवारी के आत ले नी बाँचेन त। कोई जानत हे ते? कोई नहीं जाने दादा, है नी? भगवान कब लेके जाही, कब का, का ठिकाना हे? ओकर बर देवारी लागे, न जेठौनी लागे, न वह लक्ष्मी पूजा लागे, न खिचड़ी। वो खिचड़ी खात खात चल दी। खिचड़ी खाई गए बहिनी, कइसे कर? हाँ, कई झन देवारी के दिन रेंग देथे। ओकर समय हे का? नहीं हे दादा, ओकर बर मुहूर्त लागे, न कहीं लागे, आगे बलावा, त तोला जाना पड़ही, ये बात। त कम से कम सत्कार करते रहो, भगवान के नाम गाते रहो, झूम जाओ, ताली बजाओ, हाथ ऊपर जोर। कान्हा my dear मस्ताना, टांगोन डिस्को वाला हे वो। अब तहू मन दादा मन, दादा मन हिच गही। तुमन बल करहू त ए मन बल करही, है नी? सब ला ताली बजाना हे। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, वो चांवरा में बइठे ते मन, ओमन बता दे। वो झंडा तरी वाला मन, हाँ, सबो ल बजाना हे दादा। है नी? कान्हा my dear मस्ताना, कान्हा मा, अइसे ई कनी। एको कनी भगवान बर हाथ ला टांगा वो। अभी दुर्गा दाई देखे नी, 9 दिन बर आ रहिसे, वो आठ ठन हाथ ला छतरात रहिसे अइसे। कइसे? हाथ ऊपर जोरदार, वो माता फेर आ जाए, प्रसन्न कर दे ओला। तब मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो। वो लट्टू जलत तेला बता दे, लट्टू कर खड़े हे तेला, अउ चुप्पे खड़े हो दे हो। हमला का करना हे बहिनी, हम तो अंजोर में हन कर। सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, तै पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, तै पहुना बन के आवे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। रात भर सुमति माता माला जाप करे लग गे। जहर ला दे रहा ते असर नहीं होई दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर शिव जी के नाम हे तो अमृत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा, राम नाम अमर सबको पिला जा। ते शिव जी के दरबार में जाके देख, कतको कसमल जहर रही नहीं ते अमृत के बरोबर हो जाही। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी शिव भक्ति अतका बढ़ गे हे, इतना पूजा चलत हे शंकर जी के। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरथे, वो शंकर जी चरचरा जात हे। हव, शंकर जी हमर कर व्हाट्सएप कर रहे, देखो रे भइया, तुमन बोलइया हो कथा, हम पानी कांजी वाला, ये मन आगी बारत हे। इतना दिया बरथे, हाँ, उस मंदिर में दिया बारे के जगह नहीं रहा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बंद हो गिस का? हाँ, हलहू झन दई, उधर गोड़ हाथ में झन एकर, इधर हमन पता लग जाथे। उधर ठेंसत हे गा मोला कही। हाँ, इधर सब मशीन हे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख, ओला बता दे, उन्होंने एती ल दे, ओला मत देख बेटी, एती ल देख। ओती देखबे त बंद हो जाही वो। वो एती ल देखे के वो हमन ला देखत हे। ते ओला देखबे त नी लजा जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के प्रभाव खतम हो गे। भगवान कइसे कृपा ते चंगा गा, न वो लड़का ल कोई प्रभाव परिस गर्भ में हे तेला, न वो महतारी ला। भगवान के कृपा देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका पैदा होइस ना, ओकरे नाम होइस असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम कई ठन बात ल गोठियात हे माता मन, ए बने बने होई। मोला नी लागत हे बहिनी, असमंजस हे तइसे लागत हे। हे नी, असंभव हे, असमंजस हे तइसे। ए जहर ल दे दे रहा हे, अउ जहर दे दे जान डारी। हाँ, छोटे रानी जहर दे दे, मोला नी बांचे तइसे लागत हे। भले रानी कहीं नी होही, लेकिन कोन जनी वो गेदा लइका हे बहिनी, जहर महुरा कोनो बांची हे, अइसे कहि के ओमन सोचत हे, मोला असमंजस। राजा ल घलोक पता लगिस, लेकिन अब बड़े घर के बड़े बात का कहाँ, यहू गर्भवती हे, एला जहर पिया डारे, एला सजा देत हों, तेकर लइका खतरा। एला कहत हों, त एकर जीवन खतरा हे, कइसे करंव? राजा धर्म संकट में हे, भगवान कइसे दया? हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 7 महीना होही त सधोरी के नियम। माता मन सधोरी नी खवात हे, एती खवात हो नी। अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। सधोरी खवाय नी जातो बेटी मई ला। 7 महीना होथे त, "आ चल न बेटी, तोरो बहिनी आ, चल न" कहि। सधोरी खवाय ला, अउ सधोरी खवाय जरूर जाथे, लेकिन खवइया ह नी खाय। काबर? वो तो भुंजवा उंजवा बस्साथे ओला। हमर गांव डहर भई, अब इहां झेलत हो तेला हमन का जानत हन। त गा, भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती ला, रंग रंग के रांधी, रखिया बरी मुनगा चरचरात। हाँ, ओला देथे ओकर घर वाला। हे नहीं? हाँ। ले न बेटी खा, मैं नी खांव माँ, मोर बस्साथे ते। त बने त लागे हे, मैं नी खांव दई, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। वो स्वभाव हे। हाँ, उसने समझ के वो प्रेम से बोल। कई झन मन घर छुही नी रहा, नी पाखा ल कोकमे रथे। दरवाजा तीर तीर के अइसे कोकमे हे, तहां समझ जा, एला कोन कोक, अउ बिलई विलई होही, वो बिलई नी होही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोंद सोंद लागथे माटी हा, अइसे मांजत रही त राख ल चांट देथे कई झन। कई प्रकार के ददा हमर गांव डहर भई, अब एती हमन देखेच नहीं, का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो वह पल्स चॉकलेट राखे रथे, पल्स वाला से खाथे, चुप रहे रथे। हाँ, रंग रंग के मिलत हे अब दुकान में, पहिली नी मिले। हाँ, अब पल्स चॉकलेट काम कर देथे छुही के, अम्मट अम्मट धमकात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, समय बीते लगे 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना प्रसव होइस ना, त गोरा नारा लइका। तग एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। पुत्र पैदा गे, आँखी मुंदो मैं लइका बनात, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका गोड़, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, ये लइका गोड़। तहू जल्दी बन ना। हे नहीं, ये दे, ये लइका गोड़, ये दे। ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा अनार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जी हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जाम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।